सजाना मेरा आरू बिया के कूद कर देले बिया ये बेरा इनका सुधारिए दे करे रोक देले ओए माई काय रोक दे रहो कोनो दिमाग लगावे की परी सुना काय खाना में करत रहो गड़िया के तेल में फंस गइल तेमा मुत दो मुंह चल लागी अरे ना चलियो चले लागला रे हम अपन कोइले रहे पंगा में मुत दे रही ना तो चलत रहे तू पेट्रोल में तेलु का तू हो हम पियले होई ना जी राम मुत दे रात भर परेशान कैले बिया भरल सभा में इज्जत ले बिया तोर माई के इज्जत ले बनी जो तो इज्जत नहीं कुले ले मैं बाराती साल हमारा पर थूक के चल आइल बनो सर हम जाते नाचे तिले तू रो चाहे पेट्रोल खाती रो चाहे कुछ खाते हम तिले हम नाच ली रास्ताओं में ना तू नाचल तो छोड़ते नहीं के नचनिए बुझाता पैदे भइल नाचते नाचते पैदा हो गई हम ना पेट में गोल गोल आ गए रहे तू अरे चढ़ली जवानी जो वो छूटे अंगड़ाई के अरे सजाना में भजाना में गावेरा रघुराई के सजाना में भजाना में गावेरा रघुराई सुना हेरा नहीं क्या हो कनी हकी घरे चलती या टाइम से तो अपने ने कहतो कि तेल और आ गइल बा हां तो तेल और आ गइल बा तो तू काहे खाती बाड़ू काहे खाती पेट्रोल से कम बाड़ू हम पेट्रोल हई तब का खाता मुत दई अरे हां वो कुल लइखे करे के तब का करेंगे मैं टंकी खराब हो जी विश्वकर्मा भगवान खिसिया जाइयो पुणे में सोरियो पुणे में उनके खातिर हम जीवा एगो काम करा कौन काम बा ढकेला आगे टंकी बाबू जा तेल भरा लेहल जाई हमके ना रे अब के करा के गड़िया के गाड़ी के थेले के बा हां चला थेलम अब 7 फेरा ले लेबन जा सातों बचन ओए पीस अरे पीछे ना रे अरे अपने माय काम का हम ना थेलम रे हम ना थेलम आगे आगे हां आगे अरे वो तारे ना हो दादी हलधाला के तारा धक्का कैसे दे ले है तारे पीछे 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 अरे गिर जा गाड़िया अरे गाड़िया गिर जा रे पगला दे मुतु ए बाप रुपया पैसा लेके आदमी आजकल मोटरसाइकिल पर टूटा फूटा पर जाता रहन बाहरे जमाना जरला पन्नी में के यो छिर के आ गई आए भैया पुरानका जमाना में जियो तरह का अरे ना हो ला ठीक वाले कर बा एगो काम त है बेरा ठीक कइलु ह खाली सच्ची हां हम तो लाइम तू तेल दो अरे तोला शर्म लागल क्या मरे रे हम तो एकरा के मोल ले ठेले के रहे ठीक कर दे दूल्हा हम चला ए भैया का तू मर्द मेहरारू के बीच में मत पड़ा तू जा ठीक ना मरद की कमर चिल्ह गइल हां तो जा भैया हमनी के सगुनौती चीज बनी जा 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 एकर मतलब तो नहीं कि सुहार दिन गाड़ी सिखत स हां गाड़ी सिखत जा तबे ना चलावल जाई ए सर लोग सब कोई बेड पर सिखला त रोड पर सिखत रह जा जा जनरेशन बदल गइल अरे हमारा ई गांव के जवार के पूरा भी मत रुकियो सन तो समझ में कला चिठा ओ बुझ गई नी वही में डूबा रहता जा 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 चलाओ रे अरे तोरा से ना चली गिर जीबी थेलाओ हम ले चलता नहीं तू ले चलबी हाँ वो हम देखा थेले लूर रहा नहीं के तो कम से कम हम चलाई तू थेला तारा कौन ची के बुद्धि नहीं खे नाचे के लूर बा तारा मैं सिखले नाचे चल चल पीछे चल पीछे कैसे चल जाई तू थेला ओ नहीं तो चलो नहीं चटिया में धकेल दे तनी तारा के पापा दे रे आंटी हां धर बन चल चल नहीं जो यार रे ओ गो दो रे के अरे रुक चल ना के अरे चालू हो जाए हो आया माया चल रे हां चल हां चल चल बुम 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 चल चल ठोक ले तारू के यार गिलर नहीं चालू हो जाई छोड़ दे चल जी वही तरे आय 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 पापा बढ़िया से ज्यादा आवाज ये करती है अरे चल रे कैसे चाली हाथ हाथ चालू करी तेल नहीं के उराई तेल नहीं के उराई तो झूठ काहे कर बारू
कैसे कह दे रहा हूँ सोचनी है कि रात भर हमके पदइले बाड़ू तो हके पदा ली रास्तावा में बाकी तू पदबे ना दे कैलू। के पका न पद दे राम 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 अबे हट। ई पादे के कहतनी हाँ पागल सन किसी को बियाह ना करे के चाहिए। रुक जाओ हम बैठो हाँ चल दे ना सा माई के देखो तो मार कैसे बोलता ठीक है तरे एक बार छोड़ा कालत ना तो चल जेबू नीचे। हम ना चला हम गया नहीं हम अपन धौलल बानी चल लागी रे भीतर चल चल तेरी दादी में मेरा उड़ा अरे तोर माई के दामाद खो दे बड़ा चला। बढ़िया चला था चला चला जा झाड़ के दे अरे हटा हटा आके अगर बुझाता कि ये निकी आगर टाइम में कोई आगर कोने सर वो तो है बाइक से आवतनी ये नाचा हो आगे नहीं हम मेरा के जतरे खराब बा कैसन पंडित पतरा देखला तार कनिया हिया का ना साली हिया ना भगा के ले जाता नहीं नाचा हो ना छे के सरिया एरिया से दबाई के गांव में आ गइलू कनिया तार का मतलब हम अपन घर के करिए तार घर तो होई नहीं तो हमरा गांव के तो हौ ना मर्द कहीं बिया होई हमरा के ज्यादा पढ़ला लिखला से ना दिमाग के इतना तेज हो गइल बिया कि केहू के चिन्हते नहीं खे भौजी। तो तोहरा क्वेश्चन होती है कि हमार मर्द हुआ तो हमके चिन्ह जाई पढ़ाई लिखाई में मर्द ना ना नाचा नाचा कोते लहरिया लुतई राजा लहरिया चुप रहा, बताई, क्या कहता रू? अरे मुहाना पोदारी के चौधरिया लहरिया जान तो लुतई का है। राजा बाइक से लेके आवे के कुछ हाँ हाँ के कुछु कइंगर घर खानदान में तारा जैसन कनिया नहीं खिस ठीक कहता रू एकरा लेखा नहीं खिसा बामा भगवान से के विनती। नचावा मेरा रुआ के हाँ कैसे तो बोलतिया ए भौजी तन की नाच द बच्चा लेखा भी बच्चा बिया लगता बुधिया बच्चा के बिया है विदा लेके बाटा वाला गाना पर रोजस से जिया प मारेला ना दाचा मरो दियो भी बाचा नाचा नाचा भौजी नाचा नाच चल बात कहीं हां पागल बिया पागल बानी आवा जान गेली हो भौजी त पागल रहते तो नाची तो कबे के समझाते मत नाच कहीं आई तक आई हो माई जा नमा के तोड़ दे सीधा कल भौजी सीधा हो गल ठीक हो गल का जा भौजी जा देखा पागल खोज के लेके लगा में फिर कहो तो हमारा रखे के बाद तो तोहरा का मिर्चा लगता ई बताओ नचबू कि ना नचबू हम नचावन तो हम ना जाए तन की नाच दो नाचे के तो नाच अब लेकिन एकर बदले को लेब देखिए तारा से सब नचा परछावन पावता ना नाच दे हलू दिल में बस गोइलू जब से परिछावन में न चलू जब से दिल में बस गोइलू जब से परिछावन में न चलू तब से अरे जिया जिया हम तो नाचते अरे जिया जिया भौजी जिया चले के चल ए तो स्टेज प्रोग्राम दो जना मिल के करबे रुपया छाप देबे संगे तोहरो के राखब बड़ बढ़िया लेके आइल बड़ा पगड़ी के ओकर मारब कुदा हम ना जाए मर बिया सुना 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 देखा अभी जौन हमनी के कार्यक्रम बा हाँ। उ बाकी बा हाँ। उ पूरा हो जाई जहाँ मन तहाँ चल जाई है उसे का मतलब बा चल 5 लाख तो बनी भले मेहरा रही चाहे ना कह दे सास ससुर ले कि तोहार लड़की भाग गई का करे के बा हाँ चल ता जल्दी चल अरे रुक रे आओ जाओ मत हे चल उड़ा दे उड़ा उड़ा दे